घिया का भी जमा घणा भाव हो रह्या सै। पहले कोई ना बूझ्या करदा, बिटोड़ियां पै नू टंगी रहंदी। आपस में नू कहा करदे, "ले रे, तू सब्जी बणा ली, घर नै ले जा," तोड़ के दे देंदे। और ये पूछा है ना महंगाई का तो। उषा है? हाँ बाबू। ले बेटी, सब्जी लिया आया सूं, बना लिए। एक मिनट रुक जा बाबू। ओके। घिया? हाँ, के हो गया घिया नै? 10 की 1.5 किलो आगी। सही सै भाभी, कई चढ़ रही है, देखिए। और? के सही सै? आग सही सै, हैं? कल टिंडे लिया ठा के, आज घिया लिया है बाबू तू। बेटी, हरी सब्जी सै, हरी सब्जी खाणी चाहिए गर्मियां में। और टमाटर कित सै? टमाटर तो बेटी महंगे भी हो रहे थे, फिर अपणा कचरी धरी रह सुखावड़ी, एक मुट्ठी गेर लियो, बढ़िया सब्जी बन जाएगी। सही कहा भाभी, अपणा कचरी धरी, खटास तो उनतै आ जागा। थारा लाई आग ना लागती, ये खाण पीण में टोटा बड़ा दिख जाए तमने। ए बेटी, घर में जिसा हो ना, उसा राजी होके खाणा चाहिए, न्यारे विचार नहीं छाट्या करें। पर ये घर नै कड़ै थी बाबू, इननै भी तो तू जाके नै लेके आया है, हैं? खुम्बी लिया हुए, कटहल लिया हुए, बतेरी चीज थी खाण नै तो। ए बेटी, का भाव का तन्नै बेरा सै। कदे खाण पीण की चीजां तै बाहर भी लिकड़ आया कर। खा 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 थल थल हो रही है। ये घिया टिंडे खा सै तू, हैं? इब लाग रही तू उत्पात मचाण। मैं देख के भी उकड़ाई आण लगी मन्नै इननै। कितनी अच्छा कटोरा भर के चाटा है तू, समझ गई? बनाना ना तन्नै और ना, फालतू रगलबाजी मार रहा तू। छोड़ तो ये सब्जी बन जाएगी, ये सवेरे घिया बन जाएगा, उसमें दही में बढ़िया काम हो जाएगा। ले, तड़के की और साई दे दी, इब घिया की सब्जी बनाओ, तड़के रायता के ले खाओ घिया नै। तो फिर क्या हो गया भाभी? तेरे माँ बाप नै न्यू कोनी बताई कि हरी सब्जी खाणी चाहिए, हैं? मेरे माँ बाप नै न्यू भी बता रखी है, अक स्वाद के हिसाब तै खाणा खाणा चाहिए। जीभ नै सुसरी नै कटवाए दे, स्वाद ना देखे, जो बना वो खा ले चुपचाप। आपे कट जाएगी, इसे सौदे खवाओगे तो। सौदे के? हाँ, ये सौदे खा खा पिल पिल हो रही है, पिलपोटण बरगी, ना तो सूखे पड़े हमारे। पिलपोटण तो आई है अपने घर तै इसी। रहने दे, हाँ। डॉक्टर भी नू कह सै, गर्मियां में ना पेठा, घिया, कोहड़ा ये खाणे चाहिए। अरे सीजन की सब्जी खाया करा, ये तो बकवास भाजी खा। मैं तो चटनी के लिए खा लूंगी, टमाटर भी ना ले रही मैं गिरवा के, मीठी मीठी बनेगी। तो भाभी कचरी धरी माँ, घणी धरी हर। ना, ना, तू चटनी बना लिए, घिया की बना लिए। एन घर बसाओगी, एन घर बसाओगी। करड़े काम हो गए भाई। इस बीरबानी नै तो कति जमा, कति हरे परे छुटा दिए। मैं तन्नै कहूँ, या खड़ा कर्मा तेरी इसी तिसी होई है या, हैं? तन्नै हिंदुस्तान में कोई और छोरी कोन्या पाई, हैं? क्यों कति डूब्या पड़्या सै, बोल्या मैं जुबान का धणी सूं। या देख तेरी जुबान, इसकी जीभ तर तर चालै है, तेरी तो चुप होगी। माँ ठीक सै, मैं पहले सब्जी बना लूँ। बना ले बेटी। बना ले। इसनै हरी सब्जियां का है ना, खाण का ढाला कोनी पड़ रहा बहू नै। चाट पत्ते खाए सै घर नै। फेर इनके घर क्यां तै बूझ ले है, अक आगा डंगा सब क्यों खा ले है, कि ना खा ले है। या माणस नै भी कोनी छोड़ै है, जब मिल जाते एकला, ठीक है। अरे या इतनी नकर चकर छाटै है ना, या मन्नै अच्छी तरियां बेरा है। दो दिन भूखी मरेगी, सूखे टिकड़ा नै चाबेगी। या ही गलती होगी म्हारे तै, बस पूछी कोन्या। हम सोचे भाई ले बालक सब किमे खांदा होगा, हमनै के बेरा। अरे लगातार घिया ही मंगाऊंगी, तलक्कण आली कद लग ना खावेगी। देख, न्यू कही थी, यो गाजरां किला ठेकण दे दे, आप पाड़ ले ना। इननै मैं सिर दे ही रखे है। तो और के? चाय पाणी बना लिया कर कोई। बस, तेरा तो चाय पाणी की आग लग रही है, मूत पी ले नै, चाय पाणी। रोई थी ना तन्नै, मैं यो किला ठेकण दे दे, आए थे अगले पूछणिये ना, मैं खुद पाड़ूंगा और खुद ही मंडी में लेके जाऊंगा। देखिए, क्यूकर पका दिए ये। फिर के हो गया? किमे बात कोनी, न्यू हो जाया करे। मैं न्यू कहूँ सूं। हाँ, बोल। बातां के ऊपर आ जाए, इन गाजरां नै छोड़ दे। ठीक सै, तो होगी जो होगी खराब। बडणा छोरा तो टेम सिर ब्याह गया था। अरे छोटणा पर ध्यान दे ले, पढ़ाई अर हंडाई कद्दे पूरी ना होवे। तू के सोचै है अक मैं ध्यान कोनी देंदा? अरे जिक्र चला रखे एक दो जगह, और भी गौर करूंगा इस बात पर। तै तो ठाली कोनी बैठ्या, फिर मैं न्यू कहूँ सूं, अक बरोबर की पढ़ाई आली होणी चाहिए आप नै। धन की जरूरत ना सै, धन तो घणा ही देड़िया ते अड़्या खड़्या सै। के करांगे उस धन का? ठीक कहण लाग रही है, परमात्मा नै मौज कर रखी है। हाँ तो फिर? और ज्यादा का करां भी के गए, फिर मैं लग रहा हूँ कोशिश कर। तो कहेगा ना, जिद्दे बात बनेगी, छो ना मान्या कर, ये तो घरेलू बात सै। न्यू कैसे कहेगा? ईब तो बताई थी, दो तीन ने तो कह रखी है, और भी इस बारे में सोचूंगा, कह दूंगा और एक दो या ना। मैं तो यही चाहूँ सूं, पढ़ी लिखी आ जाएगी ना, तो उस बरगी तो मौजे कोनी, बालक से कित्ते लाग जाएगी, धन तो वो ही सै। कोई बात कोनी, बराबर की पढ़ी होड़ी जरूरी कोनी हो, एक आधी क्लास कम हो ना तो भी चाल जाया कर। देख किस दिमाग जा रहा सै, छोरा इतना पढ़ रहा सै तो कम पढ़ी होड़ी क्यों लेगा? बराबर की पढ़ी होड़ी पावे नहीं और कम पढ़ी होड़ी ले नहीं। जिब्बे तो कहूँ सूं, एक दो हैं धोरै जिकरा काम कोनी चालै। माणस माणस मिलन उन्हें न को, न्यू को भाई छोरा ब्याहण के लायक हो गया, अर हमने तो पढ़ी लिखी बहू चाहिए सै। तो जरूर पाओगी, पाओ क्यां तै कोनी, गौर करोगे तो। तेरा मतलब तो यो होया अक मैं गली गली में हांडूं छोरे के रिश्ते खातर। तो रिश्तेदारी थोड़ी है के, गली गली में के भीख मांगणी सै? और मांगणी पड़ जा बाळकां खातर, के बात होगी? अर एक बात और कहूँ थी, यो इतने ल्या के गेर दिए गंडासे धोरै, जै डांगरां नै सेध गए तो क्यूँ डॉक्टरां घर करो सो? अरे कोई बात कोनी, हिसाब का गेर दे, तेरे ताईं न्यू थोड़ी कही है एक ए दिन चरा दे, हैं? ठीक सै, ले चाय घूंट तो मैं बनाऊँ सूं, बहू तो गई दिखै कूड़ा गेरण में। कोई बात ना, फिर तू बना दे। चल। कित जाओ हो? खेत में जाके आऊँ सूं। खेत में मैं भी चालूंगी। तैं क्या करेगी? मैं तो वो नोजल कट्ठी करूंगा, कल मशीन आओगी सरसम काटण खातर। लाकड़ियां की भरोटी ले आऊंगी। हाँ, लाकड़ियां की भरोटी ले आओगी, मेरे साथ चाल पड़िए, मन्नै उड़ै लाकड़ियां में लगाई राखी है। तो बादलवाई हो रही सै, लाकड़ी भी तो जरूरी है घर में। मन्नै न्यूए काम करया था सारा, मैं चाल पड़ूंगी, एक भरोटी लाकड़ियां ले आऊंगी, इब नाट गया। लाकड़ियां बिना तो सर जाएगा, यो कल मौसम खराब कर दिया नै, तो दाणे आड़ै गळेंगे खेत में। दाणे क्यों गळेंगे? तेरला काम कर लिए, मैं लाकड़ी तोड़ ल्यूंगी। हाँ, उरै उरै बोलै सै, मेरला काम मैं कर ल्यूंगी। उड़ै जाए पाछै न्यू कहेगी, यो झीटा बड्डा सै, तुड़वाइए। तो और कौन तुड़वावैगा सणा लाकड़ी? तुड़वाणी तो पड़ेगी। अरे तो टेम हो सै, टेम भी देख्या जा सै। टेम नै के बात है, और कौन आवैगा न्यू बताइए। सारे काम जरूरी हो हैं करने। जरूरी हो सैं मणि। अरे, तू कित हांडै, स्कूल में कोनी गया आज? किसी बावली बात करै भाई, हनुमान जयंती, आज छुट्टी सै। अरे, इसनै जमींदार नै ना, किमे तेरी भाभी नै इसा दिमाग खराब कर राख्या सै, किमे याद कोनी रहंदा नै। के कह दिया ये भाभी नै? हाँ, मन्नै कर दिया दिमाग खराब है, मेरे ऊपर लगा दे नाम तू तो। करे राख्या सै और के। अरे भाई, किसे टाइम गुस्सा बंद कर दिया कर। अरे गुस्सा यार, गुस्सा कोनी करदा नै, ये मौसम खराब हो रह्या सै, किमे तो मतलब जमींदार जी ना आया हांडी जा सै। तो मौसम किसे बस का है यार? बस का तो कोनी मण, किमे तो करां। तै भी छो भाभी बता रहे हैं। सारा छो मेरे पे झाड़ै है देवर। एक बात बता, खेत की बात सै, मखा ले गेल चाल पड़ूंगी। यो गेल चाल पड़ेगी, या आड़ै घर नै 2 घंटा काम करी जाई, इतणे मैं बैठा रहूं, पाछै इसके गेल जांगा। ए भाभी, मैं चाल पड़ूंगा, भाई नै क्यों परेशान करै सै? हाँ, मेरे साथ चाल के नोजल धरवा दे। भाई, नोजल के मेरे पे उठेंगे यार। हाँ, लकड़ियां भरोटा उठ जाए तेरे तै। ठुआणा सै वो तो। ठुआणा सै। ठीक सै, किमे तो करेगा, लाकड़ी ठुआ ल्यावैगा। तू देख ले तेरले दाणे नै जाके। आ जाऊंगा हम दोनों। मेरे ले देख लूं, मेरे आंट सै। हाँ, तेरा आंट सै। भाई, चल, मैं रोटी लेके मैं आ जाऊंगा बस। तावळा जाइए। ठीक सै। भाभी, तै नीचा खेंच लिया कर, क्यों बोल लिया कर भाई? सोनू, मन्नै तो किमे कोनी कही, ये तो खामखा ही चिंगरा रहवै सै। तो यो भी सही चिंगरा है बेचारा, मौसम खराब सै, दाणे घरां पड़ ज्यां नै, उस बरगी रीस कोनी। चल फिर, एक लाकड़ी का भरोटा तू ठुआ ल्याइए, रोटी खा ले, बणा राखी मन्नै, फिर चालांगे, तेरे भाई की भी ले चालांगे चाह पाणी। चाल तो भाभी घाल दे, फिर वार हो जाएगी। वार तो कोनी हो, चाल पड़ांगे। बस रहण दे, बण गई रोटी तेरी। हैं? अरे बाबू की यहाँ ले आया था, वो बण जाए तो क्या लागत थी उसके? फिर इब के बणेगी? के? इब तो पनीर बणा ले। हाँ, दे दे ल्या के पनीर दिखा। हैं? तन्नै और तो किमे आच्छा लागै कोनी। किसने सिखाया, पहले न्यू बता। बाबू कहण लाग रहा था। के कहण लाग रहा था? भाई घर आले नै ना, इब घी लागण तो आच्छी रहेगी। मैं न्यू कहूँ, तेरे बाबू नै सिखा दे, न्यू कहूँ उम्र हो रही है बाबू, ये चुगली चाटी आले काम तन्नै शोभा कोनी देंदे। अरे यार, चुगली चाटी कोनी है। प्रवचन देण की उम्र है उसकी, चुगली चाटी करण की उम्र कोनी रह रही, ठीक सै? ना भी आच्छी लागै किसे नै कोई चीज। कोई रुत सर का होया करै है, टेम का होया करै। इब घिया चाल रही है, अच्छी बात सै, घिया खाओ भाई। चालण के ऊपर बात ना थी, 10 रुपया की 1.5 किलो मिलै थी, बात तो आड़ै थी। हाँ, तो जित खेतां में घणी हो जाए ना, जी वो बेचण खातर ले आया करै हैं। हाँ, तो क्यों ले आवे हैं? कल टिंडे बण रहे थे, आज घिया बण रही है। अरे, सब्जी तो और भी बतेरी है। हैं, सब्जी ना ले जाए रहो कि दाल कह दे, दाल बणा ल्यूं। अच्छा। हाँ। हाँ, सही बात है। न्यू कहा करें, जो आपनै अच्छा लागै वो तो बणाए ले, दूसरा किसे नै किमे कोनी देख्या। हाँ, तो मैं कहूँ ना, खुद नै जो अच्छा लागै वो तो बणवाए ले, दूसरे का किसे नै के देख्या? हाँ, तो फिर ठीक सै, छो में ना आया करने। छो में ना, फिर किसे नै सेहती तो कोन्या, मन्नै तो न्यू कह दी थी ना, चटनी गेल खा ल्यूंगी। तू तो चटनी गेल खा लेगी, फिर बाबू का तो कोनी कहना सब्जी बिना। तो बणा दियो औरां खातर घिया, समझ्या? ठीक सै, भागवान किमे कर ले मेरी ओर तै तो, जो बणाओगे ना, खा ले। बता दे बे, फुलके पोणे हैं, कोनी पोणे? हाँ। कि नहीं, कोई और आओगा बणाण ती? ले, तेरा ना जी करदा ना, तो उसा नै कह दूंगा मैं, वा सेक लेगी ये तो। हाँ, तू बस। महाराणी हो रही सै, मैं न्यू कहूँ सूं, गाल में खड़े होने, तो बाहर में खड़े इतना रोला करे आज। मैं न्यू कहूँ, मन्नै इसा नास किसे घर का ना जांदा ना देख्या, जिसा थारा जा रहा है। म्हारे घर कदे देख्या ना यो टोटा मन्नै। हैं? ऊं किमे किसे नै चाहिए ना इब? बाबू नै तेरे नै हुक्के खातर तमाखू चाहिए, वो आ जाएगा पट दे ही। हैं? तेरी माँ की पायां की दवाई चाहिए होंगी, वे आ जाएंगे मलहम लाण खातर। तन्नै किमे चाहिए होगा, वो आ जाएगा पट दे ही। अरे साग सब्जी भाई क्या टोटा दिखाया हो रहा था मैं? मन्नै को टूक सेक ले। टूक सेक ले। मन्नै कोई टाइम इतना तेरे के लिए घुलूंगा मैं। ना, इब क्यों होगा टाइम तन्नै? आ जा ना, मार ले माथा। बाबू, तन्नै भाई आगै जरूरी थी के बताणी? देखे भाभी के लड़ण लाग रहा है वो। ये ना बताओ ना, यो तीसरे दिन का खाड़ा रह रहा है। मन्ने के गलत कही तेरे भाई तै, किमे तो समझावैगा। ये मैं तेरी भाभी ने कहूंगा, अच्छा कोन लागूं। तो बाबू, जरूरत थी के कहणी? तन्ने बेरा था, जो बात हो ली थी, वा खत्म होगी उड़े। माँ ने भी समझा दी थी वा। वा मुँह आई बोल थी, घर ना जिसा हो ना उसा प्रेम पूर्वक खा लेणा चाहिए आदमी ने। बाबू, तन्ने बेरा वा खांदा पींदा घर की सै, उन्ने इसे इसे ना देख राखे, उन्ने के बेरा टमाटर भी एक आधी बार ना गेरा तो सब्जी अच्छी बने है। आए बेटी, या ये नई बहू सै, इन्ने बेरा कोन्या, घर ना जिसा उसा खा लेणा चाहिए। बाबू, के करा जावे, बेरा तो सारा है, फिर एक आधी बार उठ जाए छो, के करना? भाई, छो उठन नू तो चाहे बेशक उठी जा, राख की तो बात कहनी पड़ेगी। कह ले बाबू, राखे बा, तन्ने नू बेरा है, अक उसका ना समझ में आवा अपनी कही हुई, जो करना हो अपना मन के करेगी। तो भाई किसकी आवैगी? किमे कोन बाबू, सब्जी ल्यावे ना तो मेरे ते दे दिया कर, मैं बना दिया करूंगी। तो मैं तो तेरे ते पकड़ाऊं था, बीच में आई सै वा। मैं कि उसने बोल्या था, इब उसने भी नई नई वैरायटी चाहिए, कितना आवे। बाबू, इन बातां ने तो छोड़ दे, ये तो जितनी बात करांगे इतनी बढ़ती जावेंगी। मैं नू कहूँ थी, वो माँ नू कहती, वो बटोड़ा बेच दियो, नरे गोसे पड़े हों उसमें, किमे काम कोनी आवा। करांगे दे हम बाबूलाल ते बात, वो उड़े, वो ले ज्या सा घाल के ट्रेली में, घणे आए की बिटोड़ी लेके आया सा, के बात के कोन्या। वो तो मेरी माँ ने बेरा है, नू कहती अक 3 रुपया का, बेरा नहीं 4 रुपया का एक गोसा हो रहा है। मन्ने तो 5 का सुण्या सा, बोला 5 का भी हो रहा सा। 3 रुपया में के हो सा आज के टाइम पे? इसमें घाल के धरती हूँ, धो के ना इसमें। माए। हाँ भाई। भाई, जमा बेगन हो लिया। क्या हो गया? उस भैंस का इतना चिच्चड़ हो रहे हैं भाई, वो दवाई कोन मंगाई जा? भाई, कल भी कही थी तेरे बाबू ताई, वो सुनाइए ना करता, ओके काना पर तो जा सारी बात। मेरे बाबू की तो पंचायत कोन सामने ने। अरे यार, डाक दूध तो नाटा की देख लिया, किमे तो गर्मी होगी यार, किमे वो चिच्चड़। भाई, तू जाके लिया, वा लिया, वा फुहारे वाली शीशी, अपना मार के ना और फिर नवा दियो, उतर जाएंगे सारे। वा तो ले आऊंगा, फिर एक बात और कहूंगा। हाँ। मेरा काका सतीश मिल लिया था। के कहा था? न्यू बोले, "यार, छोरी का रिश्ता कर लियो।" मैं को, "देख काका, मन्ने बेरा कोनी इस बात का, के तो मेरा बाबू बताओगा कि मेरी माँ बताओगी?" क्यों भाई, तन्ने क्यां तै ना बेरा? तन्ने नहीं लगता अक छोरी ब्याहण जोगी हो रही है? माँ, जब मैं ब्याह की कहूँगा ना, तो फिर तू ही न्यू कहेगी, अक तन्ने छोरी घर में ना सुहांती भाई। बेटा, जब छोरा गाभरू हो जाए ना, तो कुछ फैसले उसने अपने आप भी लेने चाहिए। हाँ, ठीक सै, तेरी बात 16 आने साची है, अक माँ बाप तो बूझनी चाहिए, पर इब तू ध्यान ला, ब्याहनी तो सही। बस तो माँ, कर दूंगा फोन मेरे चाचा धोरे, आ जाएगा घर ने और कर लेगा बात। आड़े तेरा बाबू भी फेट लेगा, हम भी फेट लेंगे, बूझ भी लेंगे किसा के घर बार सै, किसा परिवार सै, हैं? और छोरी ने सारा लखण भाई आवे है, हैं? जिद्दे तो कहण लाग रहा हूँ, जै उठे मैं हाँ भर लियो, अक चाचा ठीक सै, तू देख ये कर लेंगे रिश्ता। तेरे आला मोगरा, वो न्यू कहता माँ अपना घर जाण की कहवे थी वा। के बात भाई, उनके घर ना के गुग्गा लग रहा है? गुग्गा के, न्यू कहा है, एक दिन भी ना फटा के ल्यांते। देख लिए भाई, के करेगी, के ना करेगी। उसकी अपने पर तो काम हो कोने, मतलब कहण का यो है। ए माँ, तू उसकी चिंता छोड़ दे, उसकी भड़क तू मेरा पे छोड़। मन्ने जाणा सै अगर ना जाणा, वो तो मैं करूंगा फाइनल। और वो आप चली जाए के? तन्ने ना ले जाएगी तर, आप चली गई तर। देड़िया तो बाहर पादर के दिखाओ, ठीक है, रड़ के काट नहीं दूं। चल ठीक सै ते। ए माँ। जा नहा का। नी कोना धन में। बावली हो रही है। तो उन भैंसा ने नवाया बेटा, इला गया लुक गया। नु आया यार, जिते चितना को उठा ले, मेरे चाचा धोरे करे दूंगा फोन। कर देता है। और आ जाएगा। तेरे बाबू ने देख पहले आड़े बैठक में बैठे अक ना। कदे फिर किलकी मारते हंडा। सारा ही टाइम लग गया, मार्केट में चले जाओ, सांझ हो जाए। फिर के कर क्या ऐसा? रोई थी मैं तने उड़े, सिरसम के पैसे आ रहे हैं मखा, और लगता हाथ में टूम और बनवा ले ना, कोने बनवानी पे, ये पैसे नुए चले जाएंगे। एक बात सै, तेरा भेजा हो लिया खराब। पूछ क्यों? क्यों न्यू अक रोज की नया नया डिजाइन आवे है। आज पहली तो टूम लिया होगी, तड़के बालक पसंद आवे, ना पसंद आवे। अरे देख, रिश्ता ताई होया कौन सी बात? अरे टूम बनवा के टेक लेंगे, डिजाइन के बुढ़ा हो सै, कद्दे पलटी करवा ले चाहे। रिश्ता होगा ना तो टूम भी आऊंगी, कपड़ा लत्ता भी आओगा, सारा सौदा टाइम पर अच्छा लग गया करे। ना तो तन कदे मेरी माननी और ना मानने, राह की बात के कदे न लागी है तेरे राह। अरे तो मानण की बात मान्या करें। और फिर देखिए, गाल में चाल दी, जूत बजाण लग रही, कम से कम घर नहीं जाके कह दे रही है बात है। अरे जूत बजाण वाली बात सही है, और राह की बात सही है। बिना काम आऊंगी तेरे। बिना मतलब की बात। निम्नू लगा ले, रिश्ता हो जा खड़े पा। पट देसी के नाम गोद भरण जावे, गुट्ठी पर आया हुआ है। अरे तो तू हो तो करे उड़ी। एक बात बता, तेरे कमी क्या की है? पैसे की कमी ना, और गाल में खड़े होता ना चले, अगर तू चाल फटक फटक पां टेक ले आ जा। बखत के ऊपर सारा सौदा हो गया है। किन्नू उस घर में मेरा सदा का आणा जाणा सै, अर आज ताई कोई कमी नहीं आई सै। और बाकी तम निगाह में काढ ल्यो, किसे प्रकार की कोई कमी आवे तो मैं जिम्मेवार सूं। देख देवर, हमने तेरी बात का पूरा भरोसा है, ठीक सै। मेरा तो यो बड्डा छोरा भी ब्याहया था, अर मैं तो इस छोरी का भी जिम्मा तन्ने ही दूँ हूँ। बस न्यू था, अपनी बेटी है, बढ़िया घर बार में जाएगी, तो आपां नै सुख सै। मानता होगा ना या बात? हाँ, या तो सही। और भाई, तू के न्याऊ घर में थोड़ी करवावैगा, आच्छा घर में करवावैगा। अपना भी सदा तो आणा जाणा सै भाई। या ए तो सै, और के होया करे, अपना तो अपना ही हो सै। और तेरी बेटी और मेरी बेटी न्यू लगा ले, कोई फर्क ना सै। बढ़िया काम करवावांगे यार, बढ़िया घर में। सतीश, मैं एक बात और कहूँ थी, जै जामा हजम ज्या ना, तो एक बार थोड़ी ही मांग तांग की और बूझ लिए। हाँ, भाई, कदे न्यू कहा करें, पाछा मुंह पाड़ेंगे ना, तो हमने दिक्कत हो जाएगी। पहला न्यू है भाई। वा मैं पहली कर ली तसल्ली। अच्छा। न्यू बोल्या, हमने तो बस रुपया नारियल दे दिए, हमने किसी चीज की जरूरत नहीं। चलो, वो तो अपनी बेटी नै वाए बात सै, जिसा पुगै उसा सब दे हैं भाई। एक स्पेशल होया करे भाई, हमने तो गाड़ी चाहिए, हवाई जहाज चाहिए। देखो, वो तो तन्नै बेरा हमारा किसा ब्योंत सै। भाई, पाछै सौ बात खड़ी हो सै, खोल बांध ठीक हो सै। और बाकी चालांगे, उड़े देख लिए, मिल लिए, सारी बात हो जाएंगी। और तू बता दिए टाइम, तड़कै चालणा, परसूं चालणा, कदे बता दी। अर गेल्यां छोरा भी चल पड़ेगा वो। चल पड़ेगा, कोई बात कोनी। ठीक, हाँ। आजकल का बालक सै और बोल बतलाया भी आवैगा, अक नहीं? और भाई, न्यू सै देखे, छोरी सुवासण हो रही, सामने पीले हाथ कराणे सै। भाई, या है इज्जत आबरू तो अपणा घरां चली जा, और हमने घणा सा किम्मे कोनी चाहिए। दुनिया आजकल तन्नै बेरा किसा टेम आ रहा, बखत घणा खराब आ गया, किसे का भरोसा कोनी, ना तो माँ बाप का ही भरोसा और ना बालकां का भरोसा। ना कोई भरोसा कोनी भाई। वाह, तो जब तक मन तक कही, मका भाई तेरे काका ने फिर तगाजे तै कहिए, आ जाएगा घरां एक बार। तो फिर ठीक सै, कितना टाइम है? ओहो, फोन करके बता देगा। मैं देख लूंगा एक बार, एक दो काम थे, वो सुलटा लूं, फिर बता तू भी कती हथेली पे सरसम हरी राखणा चाहवै। मैं भी आप ही ने तैयारी करनी चालणी। तैयारी के, के मैं घोड़े कसणे सै? छोरा का घर बार तो देख के आणा, और तो बाकी तो बाद में बात होंगी। अरे भाई खिन्नू, निगाह में काढ ले, ईब चाहे छोरे नै ले चाल, छोरा के मामा नै ले चाल, चाहे फूफा नै, थारे मूसे तै राजी हो ना, जिद रिश्ता कर लिए। देख देवर, ना तो छोरे का मामा जा और ना छोरे का फूफा जा। इब फिलहाल जाएंगे छोरा और छोरे का बाबू। एक बार घर बार देख आवे हैं, पाछे जो होगा वो कर लेंगे। देख मैं बताऊं, या न्यू बण्या करे, एक बार आप चले जाएंगे, कई बार तो एकला न्यू कह मैं चाल पड़ूं, वो चल्या जागा, फेर न्यू कह यार मेरा तो भाई रह गया, फेर चल्या जागा भाई, फेर न्यू कह मेरा तो साला देख के आवैगा, 20 चक्कर कटवा दिए हैं, अर पाछे न्यू कह म्हारे तो फलाणा नाट गया, कोनी पसंद आया। यो सिस्टम अपणा कोनी घर में। हैं? हम दो ही जावांगे। तू तो ऐसा काम कर रहा है, जणो तो हम भी इस गांव में नए आए हो। ना, ना, मैं तू भी नया आया हो। इतना भरोसा तो आदमी नै होए है। हाँ, हाँ, वो चले। चल ठीक सै। बस तो भाई, तू बता दिए, ठीक ना, मैं बता दूंगा। मैं चा चू बनवा दूँ एक बार, आराम तै पी प्या कर। ओहो, तू भी बूबळ में टीकड़ा दाब के आवै कती। कै दिन रह गए तेरी भाई, वो छोरी का ब्याह बतावै था। वो ब्याह तो ही क्या तारीख का है? 5 का। 5 का है? आ गई 5 तो भाई। आ गई 5 तो। ए माँ। हाँ माँ। के करण लाग रही बेटी? आए माँ, सलाद काटूं थी। ये सलाद तो बाद में कट जाएंगी, चा बनाणी धर दे, के बेरा कै जणे आ जाएंगे और फिर खड़े पां हाथ पैर फूल जाएंगे। ए माँ, चा तो चढ़ा दूंगी, और मैंने सारी तैयारी कर रखी है, भुजिया रह रही है, सोनू ने कह के भुजिया मंगवा ली। हे भगवान, इस छोरे ने 20 बार कही थी, बेरा ए नी इसका तो ध्यान कित रह सै। माँ, इब्बे के वार होगी, बाहर ना बालक खेलते होंगे, उन पर मंगवा ले। ए, कोई ना, मैं मंगवा लूंगी, तू अपनी तो तैयारी फुल राख। ए माँ, मैंने सारी तैयारी कर रखी है, तू चिंता ना करे। ठीक सै। ठीक सै, मंगवा ले, इतना मैं रोटी आला और कर लूँ। ले, या चादर दाम करवा दे भाई। बिछ गई। सतीश खा लिया फोन, मिलावन वाला से। हाँ, तो कोई बात कोनी, फिर के बात होगी, या ले होगी तैयारी। राम राम। राम राम, राम राम, राम राम। बैठो। बैठ जाओ। आ जाओ। चल मार। आ जाओ। और ठीक ठाक सो जी? हाँ जी, ठीक ठाक, थम बताओ। हाँ, भी ठीक ठाक, हाँ जी। हाँ, ज्यादा हो रहा है गुजारा। चलो, आवणे में कोई परेशानी तो कोनी हुई? ना, कोई परेशानी कोनी। चलो। सीधा है रोड सै जी, नया रोड रहा, गाड़ी चमचम करती आई है जमा। चलो, गाड़ी तो आवणी थी, बढ़िया रोड है जी। सतीश, फिर कै किल्ले काल्ले सैं आपने, बताओ तो थे ले फिर। किल्ले तो 10-12 किल्ले, 12 है ना? हाँ। 12 किल्ले। एक वो न्यू लगा ले, पौने किल्ला नहर में आ गया। 12 किल्ले तो सही। हाँ, फिर छोरा क्या पढ़ रहा है जी? छोरा तो न्यू लगा लो जी, वो बीएड बीएड करे है। पढ़ाई भी ठीक है बाबू। ठीक सै, वो तो दोनों ऑप्शन हैं, जब खेत संभालेगा तो नौकरी की टाल कर देगा, और जब नौकरी अच्छी लग गई तो खेत आला और यहीं तो करवाना पड़ेगा। इस बड़ले तो नौकरी मिली कोनी। खेती आला तो यो संभाल रहा है, फिर हम लाग रहे हैं इसके साथ। इस छोरे नै तो पढ़ा लिखा के ना लगाउण की सलाह है, देखां इसकी जब किस्मत जागगी तो। किस्मत तो ले जगाई जागेगी, हैं? हाँ यार, मेहनत करनी पड़ेगी। भाई, मेहनत में कसर तो छोड़ कोना राखी छोरा नै, आगे देखो। हाँ, माँ बाप का यो ए फर्ज हो जी, बालकां नै पढ़ा दे, लिखा दे, आगे तो देख किस्मत परमात्मा लिखा। देखो, किस्मत तो पाछे देखां, हाँ। पहली मेहनत करनी पड़ेगी। मेहनत के बिना तो किमे कोनी। या तो सही। मेहनत का है जी, पढ़ाई में इसने मेहनत पूरी लगा रखी, हम तो खेती में कदे काम करवाया कोनी इसका। हम तो जी एक बात चाहवां हां, यो पढ़ लिख के कामयाब हो जा, पानी का गिलास भी कोन ठुआन दे इसका ना। कै बालक सैं जी आपके? दो छोरे छोरे सैं जी। बड्डा छोरा तो ब्याह रख्या है, छोटा कुंवारा है जिसने थम देखण खातर आ रहे हो। फिर बुला दो जी बस छोरा ने। अच्छा, सोमीर, बुला भाई। घर बार तो ठीक बना रखा था आपने। दया है जी थारी। दया तो जी मालिक की। लाग रहा धक्का। लो, छोरा ने मिला माथा नहीं। ये न्यू सै, पहले के होंदा भाई, लामणी करवा दे, पाछे कर ली पेपर की तैयारी। और किसे कामयाब हो थे, दिमाग तो एक जगह लग गया एक बार में। हाँ, या तो सही। सारा दिन लामणी करें, रात ने पढ़ लिए। रात ने के पढ़ेगा? जगह साबत दिन वो लामणी टूट जाएगा। टाबर वो 10वीं तक को लिकड़ दे। अर इब के कहें भाई, काम की कर दे टाल, तू तैयारी कर, पढ़े, रात ने दिन में, रात दिन लग ना टाबर। सतीश, बालक का एक जगह फोकस होगा ना, हाँ। उड़ा ही कामयाब होगा। बस। ठीक, आज बालक ताई पढ़न की छूट दे रखी है ना, तो उससे पर फोकस है बालक का। मैं तो जी एक बात और कहना चाहूँगा, मेरे लड़की पढ़ी लिखी सै, फिर आपकी कोई डिमांड हो ना, तो मन्ने बता दियो देख। देखो जी, हमने लेन देन की लोड़ कोन्या जी, हमने है सिर्फ टाबर की जरूरत, वो संस्कारी हो, और कुछ कोन चाहिए। न्यू सै जी, रिश्ता की नीम सात पीढ़ी तक धरी जा सै, खोल बांध हो जाए ना, उस बरगी होती कोन्या। हाँ, या बात तो सही है। राम राम बेटा, राम राम। लो या ले, यो छोरा आ गया। क्या नाम बेटा तेरा? सोनू नाम है। कितना पढ़ रहा है बेटा? बीएड कर रहा हूँ जी। भाई जी। सतीश, छोरा मेरे पसंद सै, घर बार भी पसंद आ गया, और मेरी तरफ तो रिश्ता पक्का सै, और इन और कह दी छोरी निगाह में काढ़ आऊंगी, इनका टेम लग। हाँ, ये भी देख लेंगे अपना, जिसा टाबर ने पसंद आवेगा ना आवेगा, वो ये जाने। म्हारी तरफ तो जी पक्की होगी। चलो सही है। सतीश ने बालक देख रखा है ना? मैं ना ओटूं भाई, सीधी बात सै, देख मेरे पे क्यों ढाला है। देखो जी, सतीश ने तो आज तो सोनू ने सोनू पूछ ले। सतीश लिए ये चाहे कोई दिक्कत कोनी, आजकल आजकल यो चाल रहा है, प्रचलन हो रहा है। हाँ। म्हारे इस बात का कोई एतराज कोन जी, वैसा छोरन ये लिया ही आप। आए, ध्यान कड़े रहे तेरा? अच्छा, ध्यान तो डोबरा में है, हैं? मेरे न्यू समझ में आंती, यो डोबरा दे दिया तेरे तिल्या कने, इसके रुपये कड़े तै आगे? क्या हो गया भाभी, बर्तन ही तो खाली है रे। अच्छा, खाली है? अरे जो कप कुप धरा हुआ है इसमें, फेर अरे अपनी गलती ना मानते। हाँ भाभी, गलती हो गई, फोन में ध्यान हो रहा था मेरा। ठीक सै भाभी, ठा लिए नहीं, क्यों टटान मार रही है? कुछ ना, वो फोन ने देखती आन लग रही है, रसोई में तै लिकड़न लग रही, ट्रे पट दे ताले पटक दी। अरे नुआ क्या हो गया, ठा लिए मैंने। खाली है। जुबान लड़ावे है, शर्म नहीं आती तेरे? तेरे तै तो बड्डी होगी। तू कति कानून कायदे सब क्यों भूल गई तू? शर्म आया तो पल्ले रहे ना रही, अगले घर भी जाना है, नाक कटवाओगी म्हारी। तो भाभी, ढंग का काम कर लिया कर, ना छेत दूंगी, समझ गई? छोरी है तो इसका मतलब यो कोन्या अब तन्ने आड़े चोटी में बैठाऊंगी। बालक के होया करे खुआण प्याण के लाड, बुआ करूँ सत्य रे। और यो के मतलब है? किस तरह डोबरा? किस फोन? पकड़े, पकड़े ना। और दे ना दिए इस तई। यू तो मेरा हम। हाँ तो? के यार, ये बिजनेस की बतला करया कर, के कसण दया कर, के फोन ना सुनाया कर। किसके फोन आया है तेरे धोरै? के बिजनेस छेड़ रही है तू फोन तै? फोन कोनी आ रहा था, मैं काम की चीज देखूं थी उसमें। ना, मत रे देख्या कर। अपने काम में घणा दिमाग लगाया कर, ये डोबरिया में ना देख्या करे। पढ़न खातर दिया था ना यो, पढ़ाई का भी टाइम होता होगा और घर के कामां का भी टाइम होता होगा। तो टाइम से सारे काम बढ़िया लाग्या करें। तो भाभी गेली काम भी करूँ थी। एक तो जुबान ना लड़ावे तू, मत रे मेरी माटी मिलावे। क्यों इज्जत खोण लाग रही है तू? लिकड़ जा। इबे देख ले, जाए न्याड़ नीची होती और गलती मानती होता है। ले, बस ए, ठीक कह दो तो बस ए, दोनों माँ बेटियां चरड़ के उठा है। इतने मुंह पे ना सुनाई से, दो दो थप्पड़ मार दिया अगली का। बेसुरी, बेलखणी, मोटा दिमाग, अरोड़ काटड़ा मारे धरे था कर्मा में। और ये छोरी ते लिकड़ जा ना, तो फायदे में रह जा। खून पी रखा है। मेरे ससुरे ने भी ना मेरा कबाड़ का घर बना रखा है। देश बना के मच्छर ब्यावेंगे, बेचण नहीं देवे। ओ, डट जा, ततैये पावेंगे इसमें। ततैया का ते बेरा नहीं, मच्छर देख ऊपर भिन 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 करन लाग रहे हैं। के मतलब? हैं? डेंगू और हो जाएगा अड़े। डेंगू के हो जाएगा? जको ततैया लड़ गया ना, कि मैं तो मोटी सा यार और सूझ जाएगी। आज जमा बे डोल लाग गया तेरा। ये फालतू की बात तो जान दे, और राह की बात कर ले। के रहा उड़ जाए? जाए। हैं? मैंने कुछ जमा बढ़िया काम होया अगला का। अच्छा? हाँ, छोरन बीएड कर रखी है और 12 किल्ले से, दो ही भाई भाई हैं बस। दोनों भाइयां का 6-6 किल्ले। आज के टाइम में टोए भी ना पाते। के जमीन की बात करे है? जमीन का कोई लोभ को नहीं। मैं न्यू कहूँ माणस घणे बढ़िया से, और उसका बाबू तो इतना शरीफ से, मुंह में बोले कोन था। अच्छा, चलो या तो बढ़िया ही बात है। बाकी बड्डा भाई के काम करे? उसका बड्डा भाई +2 कर रहा है, खेती करे है। अच्छा। हाँ। आ तो नौकरी वाला नहीं माफ कर दे पाऊंगे, हैं? 12 किल्ले थोड़े हो अपने, और वो भी नहर नीचे के। बता, मौज से। और फिर उस आशा की फोटो फाटो दिखाई क्यूकर के, कद के आवेंगे? बेरा कोनी, चाचा सतीश ने पेटा पर रखा था, उन्होंने तो किम्मे कोनी कही ने। न्यू बोले, "हम आ जाओगे अगले हफ्ते।" मैं, "ठीक से जी।" हाँ, ठीक से। फिर छोरी पसंद आएगी तो गोदे भर जाएंगे। और एक बात और बताऊं, हाँ। जितना अपने उस लंबी ठाडी है ना, इससे भी लंबा ठाडा है। छोरा के सूत बैठ गया तो पुलिस में लेके जाए। तो छोरी का तो तू चाहे लंबा ही होया करे, तेरे मेरे वर्गी जोड़ी नू थोड़ी सबकी, तू भी मिलदा जुलदा और मैं भी मिलदी जुलदी तेरे ते। ना, ना, कह दे। बाकी मर्द माणस तो लंबा ही सुथरा लाग्या करे, ठीक से। और पुलिस में लाग गए तो और बारह बहाने लाग जाएंगी, बढ़िया बात हो जाएगी, कभी छोरी मौज मारेगी। अरे वो तो ठीक से, यो अपना डंगा समझ में आवा जिद्दे के। समझ मान में के कमी है? रंग की रूप की सुथरी रही छोरी, हैं? और काम धंधा तो नू है, पीहर में इसा ही करया करें, आगे जाके सीख लेगी और कर भी लेगी। ये तन्ने समझाऊं मैं, जिद वहाँ आवे ने, उसा ने कम बोलण दिए, तू फालतू उड़ी बोलिए, ठीक से सारी खूबी बताइए। नू सोचेंगे फिर, या भाभी इतनी बोला है, इसी बोलण वाली ननद होगी इसकी। मैं भी कम में बोलूंगी, घणी ना बोलूं। मर्द माणस से बोल दे अच्छे लगे यार, इसे मौके पर। क्यों ना, मैं कह भी दूंगा। या जबान मेरी तेरे आगे इतनी लिकड़े, नो सबका आगे ना लिकड़ती, ठीक से? घणा शाणा ना बना कर तू। तो फिर क्यों इतनी चिड़िया करे मेरे ते? मेरा गला कड़ा है। चिड़ू कड़ा हूँ। और एक बार भी न्यू मीठी बोल के बात करी तो ना आज लगे, मन्ने तो न्यू लागे है ये मेरे 4 साल किस तरह गुजरे हैं। मैं तो चार बार जन्म ले लियो है। आहो, ले लियो है। और? तन्ने तन्ने तड़के सांझ मेरे पाँव धो धो के पीने चाहिए, इसी सुथरी बहू मिल गई तन्ने। ल्याऊं तड़फड़ा भाई। पानी का लोटा ल्याऊं, तड़फड़ा ल्याऊं। ठीक से लिया। ए, हाँ, चल घर चल, चल। कबाड़ बाहर कढ़वा दे, कबाड़ी तड़के रुक्के मार के जाए, बेचूंगी सारा, बाबू लिकड़ नहीं देना। देखिए, ये ठंडा की बोतल जाए रोगी, क्या खातर धर रखी है? नू कह गर्मियां में काम आऊंगी, फ्रिज में पानी धरांगे, इनमें धरांगे। हाँ, मैं कसूती चीज ले आकर रखा। ठीक से, बाबू तो न्यारा एक बार बैठ के ना बस स्टैंड पर तो गया मैं, ठीक है। हाँ, ये गोलगप्पे ले आए के? गोलगप्पे भी ले आया हूँ, पतली पतली साकें जलेबी ले आया हूँ, उडर उडर जलेबी नहीं आऊँगे। चल तो, फिर के देखांगे ना। आज बेटी, वो पैसे दे देना छोरी कोई। ले बेटी। बैठा लो जी। ले ले, काम आ जाएंगे उड़ा। मान तान करे ना, जब अपना काम में ले लिए, पर्स में घाल ले। है ना, मैं बटे उठ देख गया एक बार करने। आ जा। और आराम से जाइए, है? आराम से जागी। फोन कर दिए। ठीक से, माँ ध्यान रखियो अपना। लो माड़ा मन क्यों करी है माँ? हंसी खुशी अपना घर बसा दे, हैं? अरे ये कि फिर आवे कोनी ये? हम तो किसी बात करने लाए रहे हो। आज कोई भूल चूक हो जाना है तो बालक समझ के माफ कर दियो, अपनी छोटी बहन समझियो, मैं तो न्यू कहूँ। आ जाओ, बैठा दो गाड़ी में। चलो। आवे है। डट जा बाबू, मिलनी तो लेने देख बे। क्या तो सुबगण लाग रही माँ? एक दिन तो छोरी ने पराई होना है। रो ना। माँ। माँ जान दे, नू कर, चली जागी बता। इसका भी जी दुखी रहेगा, नू करेगी तै। जा बेटी। अपने सासू ससुरा की सेवा करिए। म्हारे तै कोई गलती हो तो माफ करिए, क्या चीज की जरूरत हो तो फोन कर दिए। देखा के सुथरा घर बसा जा। माँ, छोरी तो खूब चली जा, तू इसका पिंडा छोड़ दे नै बे। ले इसने पुचकारण लाग रही है, सारी बात इसने सीख राखी सै, घर का काम भी सीख राख्या सै। जा बेटा। आ जाए। चल। आ गई गाड़ी। धर दे आटी, अब बुआ या धर दे इस पे। ओड बड़ी बिटोड़ा हो रही है, लखण ए कोनी क्या कभी। चल। सारा काम लिकड़ दी, मैं कहीं कोनी बेरा इसका। ना रे भाई, अण करे सै जमा। तेरे के पेट में दर्द हो रहा सै? बेटी उषा, यो तेरा ही घर सै, अर इसनै अच्छी तरियां बांध के राखिए। इस घर की डोर तेरे हाथ में सै लाडो। अर या तेरी बड्डी जेठाणी सै, जै कोई काम ना आवै ना, तो पूछ के कर लिए, किमे छोटा बाप की ना होवै बेटी। ठीक सै। अर एक बात और सै, काम चाहे थोड़ा कर लिए, फेर सुथरा कर लिए। गाम में न्यू होवै अक हाँ भाई, प्रीतम के बेटे की बहू सै या। हमने घणी वा नहीं सै, ना तेरे ऊपर कोई दाब सै। नहीं, जो भी काम ना है तो पूछ लूंगी। हाँ। सही कहा बेबे, आज तेरी माँ इतनी बढ़िया है, मैं इसकी कह्या में चाली हूँ। कह्या में चालेगी ना तो तन्ने क्यां ए चीज की ना कोनी इस घर में, और दूसरा की बातां में कोनी आणी। आजकल तो न्यू कहा करै, अपने बेकार होवै है, अपने सिखा दे एक दूसरा ने। न्यू कहा करै, सासू नहीं, मैं तेरी माँ सूं, अर जब माँ तै कोई बात छुपाओगी तो वा कोई काम की कोनी। हारी बीमारी हो ज्या, बता दे, अक माँ आज मेरे या तकलीफ सै, तो हमने बेरा पाट जा लाडो। अर जब ना बताओगी तो मन्ने के बेरा पाटेगा, तेरा के हो रहा सै? इब तै न्यू मुंह फुलाई रहेगी, हमें न्यू म्हारा के हो गया, बहू का काम कोनी करती, तो बेटे घर में राड़ होया करै। वाए बात सारे हम बैठ के बतला लेंगी ना, तो किसे ने न्यू कोनी बेरा पाटा घर में के चाल रहा सै। सही कहो है माँ, या बात तो। अच्छा, न्यू करो, थम बतला लो दुरानी जिठानी, मैं दूध ताता कर ल्याऊं अर दूध प्याऊंगी तन्ने आड़े बिठा के। आए माँ, मैं कर ल्यूँ दूध गरम है, तू क्यों तंग होया करे? सासू का फर्ज हो सै बेटी, बहुआं ने दूध प्याण का, अर वो मैं मेरा फर्ज पूरा करूंगी। न्यू थोड़ा है बहू आगी तो मैं खाट के ऊपर बैठ जाऊंगी। हाँ, आज नई बहू आगी तो आज प्यावेगी माँ, फिर एक गिलास मेरा भी ल्या दिए। हे बावली, किसी बात करण लाग रही सै? दो गिलासां में दूध ल्याऊंगी अर मेरी दोनों बेटियां ने प्याऊंगी। ए माँ, न्यू तो मन्ने तेरे पे भरोसा है, तन्ने है ना सदा ए बेटी बना कर राखी सूं। देख स्याणी, जो भी था ना, वो मन्ने गिफ्ट दे दिया। हम तो जमींदार आदमी हाँ। कोई ना जी। बाकी अपनी ओड़ तै क्यां चीज की कमी कोनी राखूं। वो तो मन्ने आंदे देख लिया, घर में इंसान ए बढ़िया होया करै, और वो है इस घर में। माँ भी इतनी प्यार तै बोली, और जो बड्डी बेबे है वो भी बहुत प्यार तै बोली मेरे तै। कमी महसूस ना होने दी किसी चीज की। न्यू समझ ले, तेरी माँ है ना, उसी मेरी माँ है। तन्ने क्यां चीज की भी कमी कोनी होने दे। और कदे भी है ना, मेरी माँ कर मेरी भाभी कैसे में उल्टा जवाब ना दिए। ना ना, पागल हो रहे हो क्या? उल्टा जवाब क्यों दूंगी मैं? तन्ने कोई भी चीज की जरूरत हो, मन्ने कहिए, कोई काम ना आवे तो भाभी बूझ लिए। वो तो आपकी कहने की जरूरत ही कोनी, माँ बता गई मेरे पे। ठीक है, बस तू न्यू ही हंसी खुशी रहिए, क्यां चीज की जरूरत हो तो मैं सूं। थम चिंता मत करो, मन्ने क्यां की जरूरत कोनी, अगर जरूरत हो भी ना तो मैं कह के मांग लूंगी। आए माँ, न्यू भूंडा मुंह करे तो काम चल जाएगा? अर एक बात बता, छोरी के किसे की घरां रही है, तू भी किसे की छोरी थी। देख, ब्याह थ्या करके नै तू भी इस घर में आई, मैं भी किसे की छोरी थी, विदा होके नै मैं भी इस घर में आई, हैं? अर वा भी अपणा घरां गई, संभाल गई अपणा घर बार इब। जब तो छोरी थी, न्यू कह्या करें, पराया धन हो है। सही कहे बेबे, पालो पोसो, 18-20 साल की करो अपनी आंख्यां के स्यामी, अर फिर भेज दो किसे अणजाण आदमी गेल्यां। तो माँ, या तो दुख पावेगी, सुख पावेगी। मैं ना तेरी गेल्यां हंस ल्यूं, बोल ल्यूं, लड़ाई कर ल्यूं, किमे कर ल्यूं, पर मेरे मन में न्यू कोन्या अक मैं तन्ने बुरी तरियां राखूं। पर अपनी बेटी का भी तो सोचना पड़े है ना, अगले की क्यूकर राखेंगे, रंजेगी ना रंजेगी। तू इसा माड़ा क्यों सोचे है माँ? हैं, घर परिवार क्यां तै देख्या जाया करे पहला? न्यूए तो देख्या जाया करे, माणस आच्छे सैं कि ना सैं, हैं? दाऊ तसल्ली करके ना जब हमने अपनी छोरी ब्याही है, तो काम ले पावांगे, तू क्यों सोच करण लाग रही है? अर देख माँ, तड़के की तो न्यू बरती थी, अक छोरी विदा ना हो लेगी तो ना खाऊं कोनी किमे। अर वा विदा होके जा भी ली, जब भी रोण लाग रही है, रोटी राटी खा ले, उठ ले। कोन्या भूख लाग रही। न्यू क्यूकर काम चलेगा पर माँ, कोन्या भूख लाग रही बता, हैं? वे मेरी बुआ भी तैयारी करण लाग रही है, उनने भी जाणा है, उनका भी किमे बांधना जोड़ना पड़ेगा तन्ने, हैं? उठे ना गी तो वो कौन करेगा, मन्ने तो इतना ज्ञान ना। सारियां की बांध जोड़ के धर राखी है बेबे, तेरे बाबू धोरै अपना बंधवा के ना बोना और अपना दे दो। मेरी कती आशा कोन्या जम्मा, साची बताऊं बात। ये मैं भी कती बाट देख के तेरे धोरै आई हूँ, सारे के टोह पड़ रही थी, तू आड़े बैठी है बता, हैं? उठ ले माँ, न्यू नाटस वे बावे, न्यू के वा कतिए ना आओगी जाओगी बता, हैं? इब तड़के ही फेर आ लेगी, हैं? रोवे ना। ठीक सै बेबे। और माँ, कोई जिंदगी नहीं छोरी की। बेबे। हाँ। सब्जी बनाऊँ हूँ मैं, प्याज है के? प्याज तो कोनी। टमाटर? टमाटर भी कोनी। के बात है, सब्जी क्यां की बनाऊंगी? सब्जी बना लिए एक बारी, तेरला जेठ बाहर नै जा रहा सै, वो आ जाए फिर मंगवा दूंगी सब्जी। हाँ, उसके बाट में बैठी रहूं, वो आवेगा जब किमे ल्या के देवेगा। के बात, पहले ल्या के कोनी गेरे जांदे? उषा, इतने गर्म क्यां तै हो रही है? तेरा जेठ जी आओगा जब मंगवा लूंगी। अर हरी मिर्च धरी है, वो छोक ले। हाँ, तीनों टाइम वो ही खा ले मेरे से, मेरे पै ना खाई जांदी। ना खाई जांदी ना, तो तू बैठ जा, मैं बना लूंगी साग। क्यां तै बैठ जा बेबे, मन्ने भूख कोनी लाग रही, रोटी खाणी सै मन्ने, सुबेरे की न्यूए हांडण लाग रही सूं मैं, कोड ल्या के देवे। आए और भी तो है घर में सारे, हैं? के सारे हैं? एक बात बता, थारा ब्योंत कोनी के, धरती में टिक रहे सैं, गंठे प्याज ना ल्याए जांदे थारे पे? एक टाइम इसी मजबूरी भी हो जाया करे, घर में कोई बड़ा छोटा कोनी, नहीं तो मंगवा देंदी मैं। क्यां की मजबूरी है? सारे कमावे हैं घर में। ए, फिर मैं न्यू कित कहूँ कोनी कमांदे, कमावे इसा तो कोनी कोई घर नै। क्यां तै कड़ै गए? उन्हें न्यू कोनी बेरा सब्जी बनावेंगे घर नै, हैं? उषा, देख, न्यू कहा करे बेबे, ओड ओड बातां पर लड़ाई ना करे। अर देख, मैं क्या क्या बात पर लड़ाई कोनी करूं? उस बाथरूम में साबण कोनी, लत्ते धोण नै सर्फ कोनी, किम्मे कोनी टाइम पर पांदा घर नै। मन्ने तो बेरा कोनी थाम न्यूए रहो हो के। कई दिन हो गए, घर का सारा सामान खत्म हो रहा है। तो कमाओ क्यां खातर हो, टाल मारो कमाण की भी। मैं न्यू कहूँ, आंख्यां का पट्टी बांध बांध के ना भीतर नै पड़ जाओ। शाम नै तेरा जेठ जी नै कह दूंगी, सारा सामान ले आओगा घर का। हाँ, जेठ जी, जेठ जी, जेठ जी, और तो कोई घर में बसता ए कोनी, बेरा ना किसा घर में उसने कहूँ ना कहूँ तो और किसने कहूँ मैं? क्यों, घर में और कोई कोनी? तो माँ रही, सुसरा रहा, और कौन है? तो तू लड़ा ना, माँ नै कह दूंगी, माँ ले आओगी सारा सामान है। ले तेरे खातर दही मंगवा दूं दुकान में तै, दही गेला खा लिए। सही। के बात है? दही गेल क्यों खा लूं? वा सब्जी काट के धर दी, वा खराब ना होगी? ए, कोनी होण देऊं खराब आलू। ले मैं छोकूं हूं ना मिर्चा में, अर मैं खुआऊंगी तन्ने सब्जी बिन टमाटर प्याज इसी बढ़िया। मन्ने कोनी खाणी वा किमे सब्जी बनेगी। अर बात सुण ले, मैं भीतर नै जाऊं हूँ, टमाटर प्याज मंगवा के नै धर दे। आए, आज तै न्यूए चालदा है इस घर में, कुआ मिर्चा गेला खा ली। इब कोनी चाले, जब थाम थे, इब मैं आ रही हूँ, मेरे पै ना खाई जावे न्यू, अर ना तो नाट दो। ए भगवान, बेरा नी कद समझेगी। अगर मैं इसी मजबूरी होवे है, एक टाइम बड़ा छोटा नहीं हो तो किस पे मंगवाऊं घर ते? सही हो गया बेटा, बाड़ी तो बूगी, बाड़ी आला तो बण्या काम। के बूणे में बूगी माँ, ये 1.5 महीने में तो तू कित जा है इसी दोपहरी में? आगे माँ। हम तो आगे। के जाऊं थी? उसने छोरी सै। जीणा हराम कर राख्या सै, दुकान में जाऊं थी टमाटर प्याज लेण। क्यों? इब तो सब्जी रोटी ना बनाई थमने। ए माँ, वा बनाण देवे जब ने। तो किमे होया भी होगा, समझा दे प्यार तै। उसने दो थी घर नै थामी। तो हाथे पकड़ राखे थे स्याणा, माँ, इतनी भूंडी रैली काढ़ राखी घर में, मैं न्यू कहूँ खड़ी नाचण लाग रही है, डटदी ए कोनी। हैं, मैं न्यू बोली, बोला प्याज कोनी, टमाटर कोनी, मखा माँ आ जा सै, अरे वो कातरला जेठ आओ, उन पै मंगवा दूंगी। न्यू बोली, मन्ने तो इब्बे चाहिए, अर नहीं हो गया तो मैं कोनी बनाऊं। ये तो फिर के बात होगी, बालक सै, बिंटू नै घाल के मंगवा ले रे, बिंटू कोन्या था उनके घर नै? ए माँ, मन्ने तो घणी ए बाट देखी, अर कोनी था बिंटू, घर नै भी जा आई थी, बाट देख के मन्ने आणा पड़्या। बेबे, ओड ओड बहू दुकानां पै आच्छी तो लागै कोनी, और थारी मर्जी सै किमे करोगी वो। आए माँ, आज तै पहला के मैं कदे दुकान में गई हूँ, हैं? मेरी भी मजबूरी थी, मेरा भी जीना हराम कर दिया था उसने। ये तो फिर कह दे रे, न्यू कह मंगवाऊं सूं, कह के नै अर बाहर नै लिकड़ आंदी, आ ले। मन्ने तो सारी बात कह ली थी, मखा लद्दर का तो दही मंगवा दी, तन्ने भूख लाग री हो तो, अर पाछे टमाटर प्याज ले आऊंगी, अर पाछे छोक ल्यूंगी। तो क्यां नै छोकण दे वा? सोनू कित सै? सोनू कोनी, बाहर नै जा रहा था। Our new बोली, मखा ला मैं छोकूं सब्जी, मिर्चां मैं छोक दूंगी। न्यू बोली, मैं तो टमाटर प्याज बिना रोटी कोनी खाऊं, इतने उसने नहीं छुक ली सब्जी। ए बाण, अरे नीरे तो खेत मैं तै आए सां, बाड़ी बुआ के नै, ठीक है, मखा ले जाके दो घड़ी आराम करांगे, हमने के बेरा पहले ही रामलीला तैयार कर राखी सै। आए माँ, तन्ने मेरी गलती दिखे है। गलती तेरी कोनी, गलती म्हारी सै। घर नै आगे, नहीं तो दो घड़ी उड़ै आराम कर ल्यां रे। सही कह सै। ओड़ै कर लेंदा आराम, अर मेरा जीना हराम कर रखा है, या तो मन्ने दे दे टमाटर प्याज, लिया जा का जा, भाषण ना देवै गाल में। भाषण ना देवै। अरे भाई, लिया 20 रुपया की, जा। लिया 20 रुपया की, या जो बात सै ना, न्यू कहे, कोई बात कोनी, कोई बात कोनी, या सेधैगी माँ, एक दिन सर पर बैठ जाएगी तेरे। कोई बात नहीं, समझाऊंगी। बैठेगी, बात हो दिक्कत है। जा, इब लिया, हम आप ही तो खावांगे टुकड़े। अरे माँ, उसने दाऊ समझा दे राजी खुशी। देख, पड़ोसी भी सुनने लाग रहे थे उसकी बात। कसूता भी घंटा रखा उसने। तो बेबे, इतनी तेज बोलोगी तो पड़ोसी के कानां में डाट देंगे। तो इसी तो कोई शहर तै कोनी वा, जमींदारां तै वा आ री सै, जमींदारां घर का बेरा हो। अरे कह तो दी सोमबीर, समझाऊंगी भाई। बता सै ना, आज ती अपना नुए घर बार चलता आया है, हैं? कुआ प्याज हो तो प्याज गेला खा ली रोटी, मिर्च हो तो मिर्च गेला खा ली। उसने किमे घणी सब्जी चाहिए सै? ए आजा ना, लाल हो तै भी। आजा। लिया सारा सामान लिया ये। ओहो। घर का। जीना हराम कर रहा। उषा ए, ए उषा। क्या हो गया? होया तो किमे कोनी बेटी, फिर तू बता दे तेरे के हो रहा सै? मेरे के हुआ था माँ? हाँ, ये घर में प्याज टमाटर कोनी थे, मिर्च कोनी थी, तो फिर के बात होगी? दाल बना ले रे, कढ़ी बना ले रे, रायता बना ले रे। हाँ माँ, उनमें के पड़े हैं इसे? के बात? टमाटर की तो टाल भी हो जाए रे। अर एक मौका बिना प्याज का खा ले। टमाटर की टाल होगी, उसमें प्याज भी पड़ता होगा। प्याज बिना छोक ना लाग्या करे, अर ना मन्ने आज तक प्याज बिना वो सब्जी खाई सै, अर ना खाऊं मैं। ठीक सै? बावली बात करे बेबे, अपने घर में किमे हो वो खा ले, पेट भर ले। घर में तो किमे भी कोनी। किमे क्यां तै कोनी? वो दाल का पीपा भरया, बेसन का भरया। न्यू कर माँ, बुकटी भर भर के वो खा लो सूखी है। जरूरी है के वा छोकनी भी? टाल मारो, किमे नहाण खाण नै ना है ना, तो बड़ाई भी ना मारा करो झूठी, जुकर थाम मारण लाग रे हो। ये नहाण खाण नै के कोनी, बहू तो बड्डी ब्याह री सै, उसने तो कदे नी चोचले करे, जो देख माँ, मन्ने ना तो बड्डी का बेरा ना छोटी का बेरा, मन्ने मेरा बेरा सै। मेरे पै नू सब्जी कोनी खाई जावे, अर ना बिना साबण के नहाया जावे। ये समलेट पमलेट लगाणा तो रहण दे, ठीक सै, घर में जिसा हो ना लुगाई नै, वो देख के ना बरत लेणा चाहिए। अंबर में थेकड़ी नहीं लगाया करें सै। मेरे पै ना रहा जावे माँ नू, थाम रहण दोगे, मेरे बस की बात ना है नू रहना। बेबे, घणा घी सै ना तो गोसे चोपड़न नै कोनी, समझ गई? कदे तू नू सोच रही हो धन सै तो टांगड़ियां तै काढ़ काढ़ बाहर गेर द्यूं, न्यू कोनी लाडो, अर ना यो न्यू धन होया। 20 नुआं की कमाई सै, किसे का डाका ना मार रख्या। ठीक सै माँ, जै थारा किमे बस का हो तो बता दे, घणी टाटा करण की जरूरत ना सै, ना म्हारा घर नै फोन कर दूंगी मैं। क्या हो गया? के, टमाटर प्याज ल्या के कोनी देंदे? ए माँ, मंगा लेंदी टमाटर प्याज। अरे घाल रखे सोमबीर, खेत में तै आए थे बाड़ी बो के नै, आए तो इतनी या रामलीला खड़ी कर रखी है, के मतलब होया? छोटी बात पर कलेश क्यां का? छोटी बात सै के, नई बात ना सै, रोज का यो महाभारत चाल है अड़े। तो मन्ने कह देंदी, तेरे तो मन्ने कही थी ना, मन्ने कहा कर काम। थारा बेरा हमने कित जाए रहो सो, हैं? इब आके बड़े हो घर नै। अरे रिजल्ट आ रहा था, वो देखण जा रहा था। हमने तो छोटी बात लागेगी, थाम तो लाल मिर्चा गेल भी खा लो रगड़ के उन्हें। तो के हो गया फिर, जमींदार आदमी सां, के बात हुई? बेबे, हम तो पाणी गेल भी खा लिया सां, अर को अटकन मारे तो एक बुड़की ले, दो गिलास पाणी के भीतर में मारे, ठंडा कालजा रहा सारा दिन। ए माँ। थारा कोनी अटकदी होंगी, लेकिन मेरा अटके हैं। थारा टेम और था, इब आजकल सब्जी बिना कौन रोटी खावे? ठीक है भाई, समझा ले तो फिर इसने। देख, सुना है क्या माँ? सुन राखी सै। इसी सी ना सुनन में आवे, इनके रुपये उड़े है ना, बेरा नी क्यां खातर कमावे, तो नुए ना समझ में आंती। तै भी ऊंचा ना बोल्या कर, आराम तै बोल्या कर। के बात है? बात के होता माँ सै? गलती में कौन, मैं जो आराम तै बात करूंगी। तो आधा घंटा पाछे बन जांदी सब्जी, के पटमेली पड़े थी? हाँ, इतना भूखे मरी जाऊं, सुबेरे की नुए हांडण लाग रही सूं। तो भूखी वा माँ वाली बात सै, चटनी रोटी खा लेंदी। ठीक सै, रगड़ लियो और खा लियो, मेरा बस की ना सै। ए, भीतर ना चली गई। पहली माँ को रह जाएगी ना। देखे नी, फ्रेम होया सोण लाग रहा सै। के कळे तार राखी है, के हो रहा है? कळे के तार राखी सै, बहू कोनी आई, थानेदार आ रहा सै। थानेदार आ रहा है? अरे तो किमे होया भी होगा, किमे बतावै भी के? घर में किमे ना सै ना तो न्यू कोनी अक किमे सै तो वो खा ले। घर की बात ना बाहर न्यू टांगड़ियां तो उड़ाण लाग रही सै, आज म्हारे प्याज कोनी, आज म्हारे टमाटर कोनी, आज म्हारे नूण कोनी। के मतलब है लुगाइयां कायदे से? ये छोटी छोटी बातां की। न्यू कह थारे के सै नाण खाण नै, नंगड़ सो तम तो भूखे। अच्छा। हाँ, खेत में तो आए थे माँ बेटा, अर आई जिद रांधण खाण मचा रख्या सै। ये तो कोई बात भी कोन थी। अरे बात के ऊपर रोला हो ना तो भी न्यू सोचे। तो हमने तो किमे बात कोन लगदी, अगली ने तो राई का पाड़ बना रख्या, बोले म्हारे घर ना फोन करूंगी, मेरे माँ बाबू आगे बताऊंगी, फिर के बन जाएगी या? फिर उठे उसने जलूस काढ़्या, इस तै बढ़िया मन्नै के न्यू कह दे रे बाबू, लहसुन ल्या दे, प्याज ल्या दे। माँ थी घर ने, न्यू बोली बेबे कोई बात कोनी, तेरा जेठ आ ज्या सै और उस पर मंगवा दूंगी। बोले बाबू सै कोनी आड़े, हमने देख के गई होगी, कोनी होगा जिद आड़े। हाँ, न्यू भी हो सकै है, मैं इब थोड़ी देर हुई है जिद्दे आया। हाँ, तो फिर आई जिद वा रोणी आ री सै, भाजी जाण लाग री गाल में, मखा कित जा सै? बोले दुकान पर जाऊं सूं। मखा के ल्याओगी? बोले टमाटर प्याज। मखा बेबे, म्हारे ये संस्कार तो कोन थे, बहू दुकान पर जांगी, के कहेंगे लोग बाग? तो आज तो पहले के गई थी, अरे उसके कहणे तै वा चली गई होगी बडली घोड़िया। ना फिर ये अच्छी बात तो किमे सै कोनी, कितनी प्यार तै समझाऊं, चोटी में बुड़का भरण भाजै सै। कोई बात ना, बाळक सै फिर भी। बस। और अपना काम तो समझावण का ही है। हैं? फर्ज बणै है अपना समझावण का। हाँ, जिब्बे तो गैर माटी के सां, आवा वो एक कील चबो ज्या सै और पाती चेप ज्या सै, निकरे हम। इसमें पाती चेपण वाली बात कोनी, नए बाळक नै घर का आवड़ का कोनी बेरा हो। थारी बात बड्डी कर ले, बाळक सै, तौर तरीका है कोनी बेरा। अरे देख के तो स्याणी हो ले, आंदे समझाई थी मन्नै तोते की तरियां, अक बेटी इस घर के नियम ये सै, या तो चाली ए कोनी। कोई बात कोनी, न्यू कर इब धीर धर ले, मैं करूंगा चौधरी तै बात, ठीक? कोई न कोई समाधान काढ़ेगा इस बात का भी। उसके आगे ना बोली मैं इतनी, जब थारे आगे बोलण लाग रही हूँ। क्यों? अक बहू सै, तड़कै न्यू कह देगी, मेरी सासू मेरे आगे न्यू न्यू बोल थी, एक की चार जुड़ जाएगी। मैं तो सुन के ना कान बोच के बाहर लिकड़ आई। ठीक करया, अच्छा काम करया यो तन्नै। और बहू के स्यामी बोल्लै ना तो लड़ाई बढ़ै अर घटै कोनी। इब तड़के के ओड़ को चा की पी के जा रही हूँ, इब तो कोई रोटी न कोई टुक्का, के मतलब होया? आज वा बाड़ी बुआ के आई, तड़कै वा नळा भी मांगेगी। काम तो सारे ही करने पड़ेंगे टाइम पर। अरे हम ही खेत में तै आए के न घर ना काम करांगे के? ये तो गलती है। फिर? घर में रहे तो घर आला काम तो करे सकै है। जब टुक्के नहीं पूरे पाऊंगे हमने, फिर के करूंगी मैं, सिर पर धर के नाच के आऊंगी? अक सारे गाम में ढंडोरा पीट के आऊं? अरे ढंडोरा पीटने की जरूरत कोनी। तो? ठीक, इसका बाबू तै बात करूंगा, वो समझा देगा। ठीक सै स्याणा, कर लियो बाबू तै बात, वो कह्या कर घणी मुंह लगा रखी सै ना, मुश्किल तो उतरेगी या। देख, आपके घर में है ना, बाळक सब नै प्यारा होया करै और सब मुंह लगाया करै। बेरा है तो मन्नै, सबे मुंह लगाया करै हैं। फिर इतनी भी नहीं लगानी चाहिए। अरे तो लाडली कोडली हो उनके या। दो भाइयां के बीच में एक छोरी है या। तो मैं भी मेरे भाइयां, 11 भाइयां की एक बाण कुहाऊं सूं। मैं तो किते नहीं मुंह लगा रखी। आंधी ब्याह ली, मैं तो दूसरे दिन गेहूं काटण चाल पड़ी थी। तेरा तो हो गया दिमाग खराब। अपना बखत और था और इब जमाना और है। वो बखत आ जा सै, या बखत है, यो बखत जिद भी था और यो बखत इबी भी सै। अरे इस बखत नै देख के जीना पड़ेगा, मान जा इस बात नै। मान रही हूँ। अर घणा ना दंगलवा, आड़े कान लाग रहे हैं उसके, भीतर नै कोनी वा, कान उरै नै सै, अक बूढ़ा बूढ़ी के बोलण लाग रहे सै, मेरे बारे में बोल रहे हैं के? कोई बात नहीं। बस मेरा मुंह बंद कर दे, कोई बात नहीं, उननै कुछ ना कहिए। तो इब उननै के कहूँ, उनके गेली जूत बजाऊं के? मैं तो तन्नै ही कह सकूँ हूँ। ठीक सै, कह ले तू, मन्नै कह ले। ये फोन बाजण लाग रहा, ठा ले नै, किसका सै? हाँ, तो। आए, दो तीन बार लिया। हेलो, हेलो। राम राम बेटा, राम राम। और ठीक सो ना? बेटा, ठीक सो ना? हाँ जी। ओहो, चौधरी साहब, राम राम, राम राम। राम राम जी, राम राम। ठीक होती। हाँ, ठीक ठाक सां जी, आप भी ठीक सो? देख, मन कमी सुना है। हाँ जी चौधरी जी, के कहो थे? मैं न्यू कहूँ था जी। हाँ। उषा ने उरे घर में रोला कर दिया। क्यों? क्यों तो कोई बात हो तो बतावां। हाँ। तो किमे सही कोनी। छोटी छोटी घरेलू प्रॉब्लम सबके हो। हाँ। प्याज कोनी, टमाटर कोनी, बस एक प्याज के ऊपर लड़ाई कर ली। सारा घर का रांधण खाण मचा राख्या है। अच्छा। हाँ, तो मैं न्यू कहूँ कि एक बार आप आके ना, है ना, थारी बेटी तै बात कर लो, इसनै आके न्यू पूछ लो, कसूर किसका है? तन्नै म्हारा कसूर दिख जाएगा, थारी बेटी का कोनी दिखेगा थामनै कसूर। इसा है चौधरी साहब। हाँ जी। जै कहते हो तो फोन पर दबड़कावां। ना जी, फोन फाना पे कोनी बात होया करे। आमी स्यामी, एक तो आमी स्यामी होगी बात, एक फोन पे हो। चलो ठीक सै, हम इब न्यू सोच ल्यो कि आपका फोन कटते लिकड़ ल्यांगे आड़े तै। चलो ठीक सै जी, आप। हाँ, आवां। अच्छा जी, राम राम। राम राम। के कर दिया छोरी, के कबाड़ा रच दिया छोरी, छोरी। काट दे इस फोन नै पहले। कट गया। वह चलत्तर उसके। अर मन्नै हजार बै न्यू कही थी, मखा बेबे, ढंग तै रह लिए, ढंग तै रह लिए। वो कह्या करै ना, छोरी नै जितना सिर पर बिठाओगे ना, उतना खेल खेल लेगी। ये देख ले, कर दी करामात सासरै जाके ना। तो ब्याह दी थी जी, घर उसे का सी वो। तो उसे का तो है। न्यू कहे चौधरी, बोला छोटी छोटी बातां बाबत लड़ के खड़ी हो जा है। न्यू काम करया करे के, न्यू घर बस्या करे के, हैं? तो घर अरे इतनी तोते की तरियां समझा समझा के भेजी थी। मखा बेबे, पीहर में बेटी और ढाल हो सै, सासरे में अपणा जाके अपणे दिमाग नै बदल लिए। अर बेबे अपणा ज्यूकर वा कहवै ना न्यू काम कर लिए, पर छोरी का है ना जूम नहीं चली, देख। तो सासरा में चाहे किसा ए तो हो, उसा कपड़ा पहर ले, जिसा खाणा बण रह्या हो घर में, उसा अपणे प्यार तै खा ले। हैं, पूरा ये बात मेरे कानां घालण की जरूरत ना सै। सैट दे नै अपणी लठोली ठा ले अर चालो, चौधरी बुलावै है। चाल तो। या रन्ना, रन्नी भड़क। चाल, देख ले, या छोरी सारी जिंदगी दुखी करेगी। आजा, मेरा टोपा कड़ै सै? ले आऊं, ये बेची थड़े बदल आऊं। मुंह चाल रहा है, क्या हाँ, ना। है। या आई 2 मिनट में। ना तेरा मुंह रोया था मैं, कितने दिन हो गए इस टंकी नै साफ कोनी कर सके थी? एक तो फालतू ना बोला, ठीक सै, थारा हाथ कोनी, थाम साफ कर लिया करो। तन्नै न्यू बेरा हम 3 दिन में नलके आवां अपणे, फिर पाणी बिना सरै कोनी। फिर के करूं, और के घर में है कोनी, उन तै कह दे जाकर ने। अरे वो खेत में जा सै, तो सारा दिन घर ना रह एकली। हाँ, एकली रहूं सूं, वा दूसरी बन्नो कित जा थारी? खेत में कोनी जांदी भाई गेली? हाँ, वा तो ओड़ै पत्थर मूधे मार के आवै है, खेत में कोनी जांदी। फिर तन्नै के जोर आवै था इसमें, नू बता दे नै। मेरा बस के कोनी काम करणे, अपणे कर लिया करो, ठीक सै। तो के करेगी तू, घर का काम ही नहीं करेगी तो? और काम कौन करे जब वो खेत में जा है तो? यो भी काम मेरे बस का रह गया? रोटी तेरे पै बणै, सब्जी तेरे पै बणै, और के करे है तू बता? जब सब्जी ल्याए के ना देओगे तो बनाऊंगी कित तै? सब्जी सारी ढाल की आवै है, फिर तन्नै चाहिए गटके, कदे पनीर, कदे टमाटर, सलाद बिना तेरे पै रोटी ना खाई जा। तो तन्नै कौन सी ख्वाहिश पूरी कर दी? नंगड़ है तू, तू नहीं, थारे घर के भी नंगड़ सै। नंगड़ ना नंगड़े। ये नंगड़ है तो तू के है? माँ। न्यू बता दे मन्नै, जै यो सारा कुणबा नंगड़ है तो तू के है? हैं? तो माँ के तन्नै शर्म आवै है? मैं के बोलण लाग रही हूँ, के ना बेल है आज? अटी। आए, गली का तो घर है और इतनी ऊंची आवाज में बात करे तू। तो बाबू किमे खाण पीण नै ना देंगे तो नुए बात करूंगी। गू खा ले ना तू, के खागी? तेरे आण तै पहले भी यो कुणबा पड़ रहा है, हैं? ये किमे खाया करते कि ना खाया करते? तेरे भाइयां बरगा, तेरे बाबू बरगा तो इनमें तो एक भी कोना, सारे खा के पड़ रहे हैं। तन्नै आके ना पाले ये। सौ बार समझाई थी, जिसा घर नै हो ना, उसाए खा लिए, उसाए ओढ़ पहर लिए, और बेटी म्हारी नीची नाड़ ना करवाइए। ना, तेरे पीहर में के बण्या करता? मटर पनीर बण्या करता। उड़ै भी तो चाल रहा था काम, आड़ै भी चला ले है। अरे हैं? घर नै टमाटर ना लिया करते, जी नू कहा करते, नू ही बणा ल्याइए। बाबू की भी बात कोन्या, स्वाद सब्जी लागे है, इब इसा नाड़ न्यारी विचार सट्टा सै या, बोल दी क्या तो कोन्या ये। के बोल रही थी? कसूर सही इसमें। इसने न्यू सोची होगी, अक आड़े तै लड़ भिड़ ल्यूंगी, फिर मेरे माँ बाबू धोरै फोन कर द्यूंगी, फिर मेरा भाई आओगा, मेरी माँ आवेगी, मेरा बाबू आओगा मन्नै लेण ताईं, फिर मैं अपणा घरां जाके बैठ जाऊंगी। इनके छोरे ना, ना न्यू उनका छोड़ूं और ना न्यू उनका छोड़ूं, पर तेरे माँ बाबू इसे कोन्या। माँ, मेरी तो इसी जिंदगी घर नै थी, उस तै बदतर याड़ै होगी। क्या तो होगी बदतर है? क्यों बाबू, ओड़ै भी नुए रहा करदा, कदे प्याज ना ल्याए, कदे टमाटर ना ल्याए, ओड़ै कदे ढंग की सब्जी मिलगी। बस एक साग का ही रोला है। साग का? रोना ही साग का है के? चौधरणे, सिर्फ खाण पीण का सै, एक मौका ना भी टेम लागे ल्याण नै आदमी नै, तो के कढ़ाई में अरे चौधरण, मेरी बात सुणे ना, ना भी ल्याण का टेम छोड़ तू, ना भी हो, ल्याण में अर होण में तो घणा ही फर्क हो सै। तो घर में और भी तो घणे सौदे सै, दाल रही, कढ़ी रही, बेसन रहा, किमे बना ले। घर में चाय पाणी के लिए रोटी घूट ले, वो भी स्वाद लागेगी, संतोष तै रोटी खाओ तो। आज इतनी शर्म आवे है मन्नै, अक बहुत घणी। मन्नै सोची नहीं थी, वा तेरी भाभी है ना, मैं उसके पाछे लागी रहा करती, पर आज तई मतलब के वो अपने घरां चली जा लड़के, चाहे मैं किम्मे कह ल्यूं उसने, हालांकि मैं पाछे लागी रहूं उसके, पर उसकी मजाल नहीं अक वा मेरे स्यामी भी बोल जा और अपने घरां न्यू ठा के झोला चली जा। और बेटी, जब तू न्यू सोचती हो कि हम तन्ने लेण आए हां और तन्ने अपने घरां बाड़ लेंगे, तो या सोच सै तेरी गलत। हमने ब्याह दी, थ्या दी, और चौधरण, हम हाथ जोड़ के माफी मांगां हां। हमने न्यू ना बेरा था अक या छोरी इसी लिकड़ेगी। ले गऊ माता का नेम, घरां है ना, कत्ती जमा इसी सीली तरियां रहा करती, मतलब भी कोन्या, ना लड़ाई, ना भिड़ाई, ना किसे का किमे कहना, ना सुनना ना। आड़ै आके भगवान जाणे इसके के पर लाग गए हैं, पर चिंता ना करो। कोई बात कोनी जी, सुधर जाएंगे। काकी, म्हारा तो इसने जीणा हराम कर रखा था। आज ते पहला मैं कदे मेरी माँ के सामी कोनी बोली, अर या सबके सामी हो। कोई बात। ए बागा थारा सामी बोला ना। ना माँ, इसी गलती कोनी आवे है। आगे मैं सामी क्यों बोलूंगी, जो कर रखेंगे नो। जिसा घर में रह हो ना, उसा ए बंदा खा ले। अगला ने न्यू कह दे, या चीज सै कोन्या। जब सै कोन्या तो वा बणैगी कड़े तै, फिर तन्ने कोई कहणिया कोन्या। ना तो ल्या के दे दो जी, बणा ल्यूंगी। एक जी लाण में है ना, छोटे बाप की कोन्या होती। ठीक सै माँ, आगे इसी नौबत कोनी। आगे तै इसा काम नहीं करते कि हमने आणा पड़े, आवां नहीं गे। आवां ए कोन्या। हाँ, देख लिए, अपना घर बसा ले, वो घर नहीं है तेरा, यो घर सै। कदे नहीं सोचती हो। सुनो जी। काकी, चलो, चाय पानी पी लो। ए बेटी, देख, छोरी के घर का, देख, हम तो पीवां कोन्या। किसी बात करना ना, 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 देख, थारा पिया ऐसा जहर खाया। ना काकी। चल स्याणा। ना, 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 ना बेटी। रोटी राटी खा के कोई बात कोनी, थारा रोटी खाया कर मान्या, और इब हमने इजाजत दो, हम भी अच्छा, इजाजत पाछे देवांगे। एक बार उन्हें भी समझा देना। उनने इतनी 1 घंटे की स्टोरी देख ली, उनका सारी बात समझ में आ रही है। कोई बात ना। पर हमारा समझाना यो है, अगर बेटी की इतनी मेर लियो जितनी जायज हो, और गलती किते ना किते माँ बाप की भी रवा है, अक वो अपनी बेटी ना पूर्णतया समझा नहीं सकते। और बालक है ना, जब वो चीज अपने घर में देखे है ना, वा फिर सासरे में करण की कोशिश करे है। कह्या करे ना, बालक जब नदीदा हो ना, तो उसने उम्मीद हो है किते और जावेगा तो तने घणी चीज मिलेंगी। तो या हमारी बेटी गेल्या हुई, इब म्हारा पीहर में इतना सौदा तो इसने मिल्या कोनी। इब सासरे में आके या पाड़े तिवाड़े लागी करण। तो भाई ठीक है, बालक ने इसा संस्कार दो, अक भाई जिसा समय हो ना, उसा व्यतीत करना चाहिए। ना तो न्यू कहा करें, इन छोटी छोटी बातां बाबत ना दुनिया के घर उजड़ जाया करें। म्हारी या छोटी सी कहानी थी, यो छोटा सा प्रयास था आपने समझाण का। समझदार आप बहुत हो, बस आपके सपोर्ट की ज़रूरत है। लाइक, शेयर, कमेंट कर दिया करो और सब्सक्राइब का जोटा मार दियो। थोड़ी सी कसर रह रही है, आप म्हारी कसर मेटो और हम वीडियो बना के आपकी कसर मेटांगे। तो इसी के साथ जय हरियाणा, जय श्री श्याम।